कितनी जल्दी कर लूं, फिर भी लेट हो ही जाएगा रोटियां में। अकेली जो होगी। भाभी। हाँ। भाभी। हाँ। बणी ना के रोटी इब ताईं? बस 5 मिनट रुक जा, इब बना दी, आटा लगा रख्या मन्नै। मैं एक तो पहला ही लेट हो रही हूँ, ऊपर तै तू दूनी लेट करण लाग रही है। लेट कित होगी, इब्बे तो 20 मिनट पड़ी है बस नै। तो भाभी बस का भरोसा कोनी, अर लिकड़ गई ना तो मन्नै औखा हो जाएगा। तो के करूं खुशी, तू खुद ही देख, 4 बजे उठूं घर का काम करण खातर, और फिर भी बेबे रोज ही लेट हो जाऊं रोटियां नै। तो कोई बात ना, मैं न्यूए चली जाऊंगी। न्यूए थोड़ी देर रुक जा, इब बना दूं मैं। भाभी बस लिकड़ जाएगी, मैं जाऊं। जाण का टेम पर तो इतनी तावळ मचा देगी, इतनी तावळ है ना, सुबह उठण में ना करे कि दो काम करवा दे गैल लाग के। जाऊं माँ मैं। हाँ बेटा, चल तो पड़ी तू, रोटी राटी खाई है तन्नै? माँ, इसी के बन्नो ला राखी थमनै जो टेम पर रोटी दे दे? आए, तन्नै कही कोना उसतै रोटी पो दे? माँ, मन्नै कही थी उसतै, वा तो खुद के लेक्चर झाड़न लागी। मैं 4 बजे उठूं, घर का कितना काम हो जाए, रोटी पोऊं थोड़ी ना हूँ। 4 बजे उठे सै? ए, म्हारी सासू हमनै 3 बजे ठाया करदी सुत्ती, ठीक है, अर हाथां तै चून पीस्या करदे, सारे डांगरां का हो जाया करदा, इतना काम करया करदी, अर डोड डोड मेरे बाळक थे। तो फिर के करूं माँ, इब नू बता दे मैं। मन्नै तो टेम पर रोटी मिलती कोनी इस घर में। कोई किमे ना कर सकदा, यो मन्नै करणा दिखै सै। तेरा बाप सै, वो तो मेरी सुणाई करै कोनी। अरे सै टिंगर हो गया। तू भी घर तै बाहर चाली जा, घर नै टिक्या कर। आए, मन्नै बाहर तो लिकड़ना पड़ै, उसका पाछा पाछा लगाए क्यूकर बैठी रहूं, हैं? मेरी तो छाती फूक दी इस बहू नै जमा। माँ, मेरे तो समझ में आती कोनी थारी लीला, समझ तै बाहर हो रही है। आए, यो सूट के पहरे सै आज तू, अर पायां में चप्पल, बूट कड़ै गए तेरे? तो मैं के करूं, धोए ना राखे, ना लत्ते का प्रेस कर राखी, और के पहर के जाऊं? गाबा भी ना धो रहे। किम्मे कोनी धो रहा, सारे मैले पड़े हैं। तू जा, मैं देखूं उसनै। आए, ए बेशरम। हाँ माँ। हाँ माँ, किमे शर्म सै के तेरै? के हो गया? के हो गया? वा टिंगरी भूखी बाणी लिकड़ के गई सै। तो माँ वा जाणबूझ के गई है, 20 मिनट है उसकी बस नै, रुक भी सकै थी वा। फिर 20 मिनट में तो आड़ै तै लिकड़ के उड़ै ती पैदल भी जांदी होगी, एक तन्नै स्कूटी दुआ राखी उसतै। माँ, नू बोली तो बोले ना, और इतना ही उसनै था तो गैल लाग के करवा देवे, हैं? इतनी जबान लड़ाओ ना, इतना काम करया करे, टिकड़े पाथी दिया कर तड़के पहला। क्यों माँ, काम के कोनी करती मैं? 4 बजे उठ के लागू हूँ और सारा करूँ हूँ। उसका तो इतना सुख भी कोनी कि भाभी के गैल लाग के 4 बजे उठ के लाग गा ना तो सारा काम हो जावे, ठीक है? यो घर में सब किमे सरिया पसरिया न्यू पड़्या है इब ताईं। के खिंड रहा माँ? एक चीज तो दिखा। के खिंड रहा? इब तो इतना का पाणी का कैंपर भी कोना भरया सै। तो माँ कोई काम रह भी जा, मशीन कोनी मैं, मैं भी जी हूँ। हमनै तो इस बात का बेरा है कोनी, तू सिखाओगी मन्नै? माँ, मैं तो किसे नै किम्मे कोनी सिखाती। सिखाण तो लाग रही तू सारे कुणबे नै। वा टिंगरी मेरे तै बता के गई सै, ना तो उसके कुर्ते धोंदी, ना और। तू कहवै नू मैं 4 बजे सुत्ती उठूं सूं, तेरा कम ही बड़ा मैं ना धोता, तेरा के करां, धोक मारां के तेरी? देख माँ, घर का सारा काम कर रख्या, बस रोटी रोटी रह रही है। अगर वा 2 मिनट बाट देख लेती तो घर में यो कलह कोनी होणा था। नू कह 2 मिनट बाट देख ले, तू 2 मिनट पहले बणा देंदी, तेरे पे के बिजली पड़ै थी? ठीक सै माँ, आगे तै ध्यान रखूंगी। और इब कलह ना करे, रोटी बना लेण दे, बाबू की रोटी का टाइम हो रहा है। तू घर में बड़ी थी ना, उसे दिन घर में कलेश शुरू हो गया था। खुशी नै भी सुबेरे पहले घर में कलह करवा दिया। पढ़णिए बाळकां के ये काम होया करे के? पर मन्नै तो है ना, इसके लक्षण भी सही कोनी लागते। ओहो, मार गेरे वो गर्मी नै तो। अरे सुणै के, एक गिलास ले पाणी का। ओह, ओह, बड़ी गर्मी रे, साला बैठ दिया मैं। रे लिया गिलास है, म्हारे तो गया भी कोनी काम की रह रही। ले। कड़ै बड़ रही थी? कड़ै बड़ूं थी? वो कैंपर भर रखा सै ना, उसमें थोड़ी बर्फ गेरी सै, जमा तपले सै पाणी। गर्मी बेरा कितनी है, थोड़ा यो फालतू गेर दिया करो बर्फ। बर्फ तो मैं गेर दूंगी। अरे बहू आग लगाण लाग रही, उसका के करूं मैं? अरे ऐसा के कर दिया बहू नै? देख स्याणा, फिर मेरे में कमी काढेगा, चाहे तो बहू नै समझा ले। मैं मेरे तरीके तै समझाऊंगी ना, तो फिर बात घणी भारी हो जाएगी और फिर मेरे में गलती काढेगा। अरे तू बोली सै के, किमे काम नहीं करती तो कह को है के करवा लिया करता हूँ। तो इसका के करेगा? इन्हें शोपीस में जड़वा ले और ना इन्हें मंदिर में बिठा ले, इसकी पूजा कर दिया करूंगी मैं दोनों टाइम, ठीक सै? अरे वा भी बेगानी जाई सै, अपणा घर आ रही सै, सारी हाण नू खाऊं पाड़ ना रहा कर। मैं कहूँ के सूं, घर का काम करवाऊं सूं, कित दिहाड़ी पे भेजूं मैं इसने? पर तू गैल लाग जा कर, गैल छोरी नै ला लिया कर। किमे लिहाज कर ले धोले आला, इस उम्र में मैं काम करती सुथरी लगूंगी के? और तेरे बड़ जामैंगे, उसकै गैल लाग के करवा दिया कर। बड़ जा मेरा खेर, जमे जाऊं के? तन्ने तो रोला करणा कोन्या है, ल्यो घरां में तो ठीक पड़्या था पर्स में। तू उड़े पर्स में पड़्या रहिए, कोई दिन मैं इस घर की पर्स बन जागी। रे किमे बात भी होगी, मुंह फोड़ के बताओ भी की। वो दो आंगल की बालक रोज डेली भूखी जा सै, अरे इतनी गर्मी पड़े है, छणा गर्मी से गिनो ना तो लेने के देने पड़ जाएंगे। रे पागल, फिर बना दिया करो, खा के बिक जेगी। बना कौन दे? अगली का तो घाम लाग ले जब सुत्ती उठे, अर कहवे नू मैं 4 बजे उठू सूं। वा बहू तड़का ही लागे काम करण। इस बात का तो मन्ने भी बेरा है, तो झूठ ना बोले तो। अरे फिर वो को बार सवेरे हो जाए काम में, फिर तू बना के दे दे। मैं रोटी पोऊंगी, हैं? मेरे तो आदत छूट गई रोटी राटी पोण की, ठीक है? अर मन्ने कहे भी मन्या कर, अर घणी इसकी उम्र में ना बोल्या कर। रे फिर पागल है, दोनों का काम हो जाए, तू क्या खातर सै? तेरे बड़दा मांगे के? अरे मैं इस उम्र में काम करती सुथरी लागूंगी के? बाहर की लुगाई मन्ने के कहेंगी, घर में बहू आ रही सै, इसी छड़ा सी, अरे ये आप काम करण लाग रही है। ना एक बात बता, या बहू तड़के उठ के गोबर गेर के आवे, पैथ के आवे, और कुर्ते धोवे, रोटी पोवे, बासण मांडे, वो छोरी ने कम तै कम रोटियां का इलाज करता हूँ। मेरी बात सुन, छोरी आवे ना, जो उसकी शक्ल देख लिए, इसे लत्ते कोई ना पहरे पाओ सेंटर में, जिसे वा पहर के जा रही सै, धो कोन्या सकती या, के हो रहा है इसके? अच्छा, मैले कुर्ते पहर के गई है। मेरी बात सुन, धोण जोगी तो या भी हो रही है, और जब बहू काम नहीं करती तो कवांगे बहू ने भी। कवांगे, कवांगे कोनी, खींच के कहोगा ना जब काम चलेगा। कोई नहीं कवांगे। अरे तो भी है नी, बातां ने घणी लांबी ना खेंचा कर, दाब्या भी करा बातां ने। सारे घरां में नू रहवे सै, टाइम टाइम में। मैं तो कित्ते कोनी खींचदी, इब काम की तो देख मेरे पे कहे बिना रहा कोनी जावे। फिर आराम तै कह के करवा ले, वो छोरी ने भी अगला घरां जाणा है, उसने भी किमी सिखा। तम तो ना, मैं किसे ने किमे कह दूं, तमने नू लगे या कास करे घर में। आओ ठीक सै, रोटड़ी बना रखी है कोनी? रोटियां पे तो जूत बाज रहा तड़के का, और के और बात सै किमे? अरे ई बनाई सै कोनी? बेरा कोनी, लाग तो रही थी, बड़ तो रही रसोई में तड़के की, किमे पोई सै अक ना पोई सै, वा ए जाणे। जा फिर तू घाल ल्या, बना रखी हो तो, और नहीं बना रखी हो तो तू बना ल्या, उसती ना कहिए। इब ले दूं परांठे तार के, तेरे खातर गिलास दे दे, ल्या। ले। मैं आई। या भी बेरा नी किस मथन की सै। नू कोनी बोल बतला के आपका टाइम पास कर लूं। नू छोरा गल पड़ी रहेगी। नू आड़े ही बाएगा 5 मिनट में 70 बात बताएगी। अरे, के करण लाग रही है? करूँ के थी, डांगरा ही चाटते हूँ। आज तो जल्दी ही उठ गए। जल्दी उठे, बस कोनी नींद सी आई। रात की नींद तो रात ने पूरी हो है। तो या बात तो मैं आपने कहा ही करूँ। क्या के करूँ, नाइट ड्यूटी हो तो के करें अभी? ठीक सै, इब नू बता दो, चाय बनाऊं के रोटी खाओगे सीधी? पहला चाय तो प्या दे। ठीक सै, तो बनाओ, चाट तो बाद में चढ़ाऊंगी। रात की नींद पर माणस ने तंग ही कर दे। लो, पाणी पियो, इतने चढ़ा के आई हूँ चा। अच्छा, मैं सोचूं, मानसी तो चा। और मन्ने आप तै कुछ बात करनी थी। के करनी है? मैं आ रही हूँ घर की इन चीजां से मैं परेशान। ठीक है? परेशान होगी? और? मेरे तै? किसी बोली बोली बात करो। तो और के हो गया? माँ ने समझा लो आप, ठीक है? छोटी छोटी बातां ऊपर सवेरे पहले कैस कर दे है, कोई बात हुई या? आज की बात ले लो, आज रोटी कोनी बनी। तो ये मैं सुत्या उठ के आया हूँ, आंदी है ये जरूरी है? पाछे कदे बताऊं। किमे चाय पानी रोटी पानी खा लेने दे। देख स्याणा, मेरे तो कोनी रुक्या जाता, पर मैं तो इब्बे ही बताऊंगी। डेली का कैस हो रहा है यो घर में। क्या हो गया, बताइए। डेली नू लगा लो, सारा तो काम करूँ घर का, बखत उठूं 4 बजे। तो स्यान करे है? स्यान कोनी करती। आप या चीज भी देखो, मैं अकेली लागी रहूं, ना तो कदे माँ टोहला के दौड़वांदी, ना खुशी। और वा बुढ़िया, और वा जावे सेंटर में पढ़ाई करे, तो तेरे गैल काम करावेगी वा? देखो, तो काम ना करा तो थोड़ी धैर्य भी रखनी चाहिए। आज 2 मिनट लेट होगी रोटियां, जद्दे सवेरे पहले कलेश मचा दिया मेरे साथ। कोई बात हुई या? मेरे भी तो जी होगा। अरे तन्ने नू बेरा ना, वा सेंटर पर जा है, तो उस खातर तो रोटी पहला पो दे। और काम? और थोड़े ठहर के कर दिया करे। और आज तो 20 मिनट थी बस ने, मैंने कही थी मैं थोड़ी देर रुक जा, फिर भी उससे कोन रुक्या गया। और फिर ऊपर तो माँ सिखा दी, माँ फिर चिल्लाई। और एक बात बताओ, अपना खुद का कपड़ा का प्रेस तो करे सके, इसी तो बालक कोनी। तो तेरे लिया करे, कर दिया कर यार, घर में राड़ मेटनी हो। बस आपका आगे तो कहना ही बेकार है, कोई कोन समझता इस घर में मन्ने। समझा, सारी समझा। देख, थोड़े दिन की बात है, हैं, ये बस सेंटर पर करके पढ़ाई, किते लागी तो ठीक है, ना तो देख के कोई सुथरा रिश्ता कर देंगे ब्याह। हाँ, वही घर बार की। यही चीज तो है, काम तो उसने कुछ आता कोनी, और आगले घर जाके फिर थमने उलाने मिलेंगे। अरे वे तो फिर उलाना देंगे कोन दे, तू भी पहला देण लाग रही। उलाना वाली बात तो लाग गए है, काल की बात ले लो, 1 घंटा हो गया था फोन पे बात करते हुए और मेरे जांदे फोन काट दिया। क्या मतलब है इसका? अरे मतलब क्या होता, किसे सहेली का आ रहा होगा, सेंटर पर आ रहा होगा, सौ बात वहाँ आजकल। अच्छा, फिर मैं उसकी बात सुनू थी, मेरे जांदे फोन काट दिया। तो बात पूरी हो ली होगी, तन्ने तो बात का बतंगड़ बनाना। तू छोरी गैल ना पड़या कर, तू अपना काम कर लिया कर। हाँ, ठीक से। मैं तो कुछ भी बात कह दूं तो मेरी तो सारी बात गलत है। आप मन्ने एक बात बताओ, मैं बुरा सोचूं के इसका? तू बुरा तो कोन सोचा है, पर वा छोरी फोन देखे या फोन पे बात करे, इसमें तू गलत वाली बात कित ले आई? ठीक से, मैं ही गलत हूँ, ठीक है। वा चा की घूंट बना ल्या, लागी सवेरे पहला सुना। जिते तो गर्भासन करड़ा काम करा पर किसकी तो कह दिया और किसकी ना। नू कह दे से, काम टूटी में रह जाऊं, पूरी मांद बना रखी अगली ने, पाथण का तो नाम ए कोनी। आए, किमे शर्म आवे से तन्ने माड़ी मोटी? इब के हो गया माँ? क्या हो गया? ओड मांद बना रखी से, कै एक दिन का गोबर इकट्ठा कर रखा से? कब से नू तू, मैं काम में टूट रही हूँ। माँ, वो गोबर पाथ तो नहीं आई। मेरे पे पता था इतना, कै दिन का इकट्ठा कर रखा, और तेरी के मैं धोक मारूंगी? आए माँ, तू एक बात बता, इब दोपहर में आई कड़ तै तू? मेरे पूछे दोपहर में कड़े जा रही है, इन्हें काम की कह दिया कर बन्नो ने। अच्छा माँ, तन्ने लागे काम करे थोड़ा बहुत, जिद लाग रही है तन्ने, थोड़ा काम करना पड़ जाए ना, जोर बहुत पड़ा माँ तेरे। देख ले के मेर ले हो बन्नो की, ए और नो ले माड़ी, बैठ तो जान दे, ये तो जमा ए सैती बनी खड़ी से। बहू की मेर लिए, माँ कानी मन्ने देखी कदे भी। तो माँ के देखना तेरे कानी, नू बता, तेरे कानी देखनी है कोन देखदा, वो ए सारा दिन परसों पड़े रहे। रे वो ए काम का होंदा, तो क्यां ने तू इतना बोल रे, अरे क्यां ने तेरी बन्नो मेरे सामने बोल रे? माँ, हाँ माँ, मन्ने बेरा था कि घूम फिर के बात मेरे ऊपर ही आनी है। ए, और किसने कहूँ? देख माँ, नू तो कहो तो बेशक कही जा, बाकी सारा तो घर का काम करे या, और सुथरे बस रहे हाँ, ठीक है, ये पाड़ते वाड़े ना करो। अरे घर में काम कैसे, ढाई काम से, दोपहर ती भांडे पड़े रहे, उनको माखी भिंड बनाए जा से। रहने दे ना माँ, एक आधा दिन मिल गया हुआ तन्ने, तन्ने बोलण का बहाना चाहिए। भाई ठीक से, मैं थमने सारे ने भूंडी लगूं, नहीं तो तेरा बाप ने, उसने कहूँ वो मेरे ऊपर चढ़े से, तन्ने कहूँ तू मेरी सुनाई ना करदा। माँ सारी सुनू, और तेरे तो पहला मन्ने घणी कह दी थी, ठीक से ना, जो बात कहण की वो कह दिया। हाँ। नखरे देख ले भी बंदड़ी के। गिलास दे दो। कोई ना। मैं देखूं इसका त्योर, क्यूकर लखाया जा से आडी आडी। हैं, घणी गरम ना रहा कर माँ। अरे, प्रवीण, तू कहो तो से, घर में इतना काम कोनी, तड़के वो छोरी भूखी लिकड़ जा से, ना उसके लत्ते धोंदी, और उसके जेठ देवर से, किसका काम करे? मेरे लत्ते मैं खुद धो दूं, तेरा बाबू के धोन लाग रही मैं, कितना काम से घर में। देख माँ, घर में काम तो से घणे, और तन्ने मेरे ती जो बात बताई नी भाई, या बताण लाग थी थोड़ी देर पहले मेरे ती, और मन्ने इसती घणी ए कही, और आगे ध्यान रखेगी, ठीक से? ताती तावली ना रहा कर तू भी। और ये भाई ताती तावली, कह दे उसने गोबर पाथ्या होगी। तो माता कह दे, मैं के न्यारा कहूँगा के भी। ए रवीना। हाँ माँ। वो गोबर पाथ्या जाके ने, कई दिन का इकट्ठा हो रहा से। जाऊं सूं माँ, एक बार इनकी रोटी घाल दो। घाल दे। अर माड़ी तावली चली जाइए। ठीक से। घेर मत भी लुगाई। माँ, रोटी तो खा लेने दे मन्ने भी। रे घेर मत भी लुगाई गोबर कोना छोड़ दी ना, फिर जाडम दुखी पावांगे भाई। सारी तेरे वर्गी हो रही माँ। कुतेड़ा के भी जमा भी सुहान कोनी हो, सारे के सारे गोसे फोड़ दिए। या तो मालटी दिखे से, पर ये है क्या के साथ है? कौन है छोरा बाइक पे? मैं देखूं आज इसने। रोक, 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 रोक। हाँ, उरे ठीक है। चल घर छोड़ आऊं। पागल है के तू, मरवाओगा मन्ने? डरते क्यों है यार, तेरा यार दिलदार है। डर तो लग गया है यार, खामखा किसी ने देख लिया ना तो पंगा हो जाएगा जान ने। कुछ पंगा नहीं होता यार, ठीक है। यार इन बातों ने छोड़, तू इब घर ने चला जा। और बाइक है ना मंदी चलाइए, इबे बताऊं। चल ठीक है। ठीक है, बाय। ठीक है, बाय। कल मिलां हाँ आपां। ठीक है। कौन था यो? भाभी, कॉलेज का फ्रेंड था। अच्छा, तो तू कॉलेज तै सेंटर पढ़न लागी, फिर भी तन्ने छोड़न यो आवे से? भाभी, इसी किमे बात कोनी जिसा तू सोचे है। मन्ने ज्ञान ना दे, सारा बेरा किसी बात से, बावली बूच कोनी मैं। तो तेरे कहण का मतलब के, नॉर्मल बात आजकल तो यार। नॉर्मल बात सै, मन्ने तेरे ये लक्षण पहले ही दिखे थे। घरां चाल, माँ तै बताऊंगी। लखणा नै मन्ने के कर दिया? अच्छा, घर तै तू भाड़ा लेके जा और छोड़न तन्ने ये बाइकां पै आवै, हैं? तो यो जा था न्यू बोला तन्ने छोड़ दूंगा घरे। आज तो ये तन्ने छोड़न आया है और काल नै बात के बेरा कित ताईं पहुंचेगी। भाभी, बात का बतंगड़ ना बनावै, अपणा काम तै काम राख, फायदा में रहेगी। अच्छा, गलती खुद करे और चिल्ला मेरे पर रही है। इसी गलती नै के मन्ने पहाड़ तोड़ दिया? पहाड़? तै वो काम करण लाग रही है कि करण तै पहले 100 बार सोच लेणा चाहिए। म्हारी नाक कटवाओगी, घर नै हो ले। बेरा नै 24 घंटे। तू घरां हो ले। तू जाण लाग रही, हाथ क्यों लगाण लाग रही है? हाथ आज ना मैं तेरै टेक भी दूंगी। तू घरां हो ले और मैं इब आई गोसे लेके ना। आज ही तेरा के डर लाग गया मन्ने। गई, न्यू तो या सारा प्लान चौपट करेगी। या किमे करे, इसतै पहला मन्ने किमे न किमे करणा पड़ेगा। माँ, भाभी नै राख ले तू। क्यों गए? मैं तो काम का सड़क पै खड़ी होकर नरी सुणाई है। किस बात पै सुणा दी? क्या हो गया? को तो बेरा ना किस आदमी तै बात करण लाग रही थी। जब मन्ने कही ना भाभी, तू इस आदमी तै, कौन आदमी है, किस आदमी तै क्यों बात करण लाग रही है? हाँ। मेरे सर पर चढ़ गई। न्यू चाल घर नै, तन्ने मैं बताऊंगी। कौन था, किसका था, तन्ने पिछाणा कोनी के? ना माँ, मैं ना जानती कौन था वो। या न्यू कोनी मान्नै, इसने जमा घाल राखी है, मैं बताऊंगी आज इसने। माँ, तमने जब मैं घर नै ना सुहाती तो घेटी में घूंटा ए दे दो मेरे। तू शांति कर ले एक बारी, मैं सारे काम करूंगी, रुक जा तू। परवीन रे, ए छोरा। क्या हो गया? ओए के कोनी, न्यू पूछ। ओ तेरी बन्नो, देख इस टींगरी का क्या हाल बना रखा है, रो रो के आंख सूज रही इसकी, इसका कान लखा ले, के करण लाग रही है? तो या भी होगा किमे? बता दे इसने। भाई, भाभी किसे आदमी तै बात करण लाग रही थी। कड़े? प्लाट में। अच्छा, मन्ने पूछी ना कौन है यो आदमी, मेरे सिर पे चढ़ गई। न्यू तू चाल घर नै, तन्ने मैं बताऊंगी। इबे? हाँ, इबे की बात। देख लिया के, ये तेरे सर पर चढ़ाए का नतीजा सै यो। मान्नै कोनी एक भी, ना तेरा बाप मान्नै, ना तू मान्नै। पिछाणा कोनी तन्ने कौन था यो? ना भाई, मैं ना जानती, अपणा गाम का तो ना था, और किते का था। तू रो मतना, आज मैं देखूंगी उसनै, तेरे बस की कोनी वा सांडनी। ठीक है? कड़े हुआ? मन्नै ना बेरा कौण कुएं में पड़ रही है। आने लाग रही थी मेरे पीछे पीछे, ये आ गई। कड़े जा रही थी? गोबर थापण जा रही थी। और वो माणस कौन था? मेरे आली बात का जवाब दे। कौन था वो माणस? कौन माणस? कौन था वो? कौन है? था कौन वो? इसने कुल का पता लगाणा इसने। किस गैल बात कर रही? किसकी बात करो, न्यू तो बताओ पहले। या छोरी के करण लाग रही है? तो भाभी सही तो कहूँ, तू किस आदमी तै बात करे थी, मन्ने के बेरा। ये दिन दिखाना बाकी रह गया। इसके चरित्र देख ले बे। या झूठ बोलण लाग रही थी, या खुद किसी के साथ बात कर रही थी, बाइक ऊपर बैठ के आई थी, मन्ने धमकाई थी। फालतू ना बोले, चुप रहो। धमकाई थी तन्ने। इसने न्यू ए ले चाल, अड़ै लोग बाहर सुणदे होंगे, तमाशा ना करो। हो ले नी ना, हो ले, मन तो तोले लगे, तोले न्यू लगे दिया। क्या तुम्हारे भाई बहू का है? के मारा बाबू? छोरी तै पूछ ले, या बतावेगी। के कर दिया इसने, या तो टिकदी ए कोनी। बाबू, मन्ने के कर दिया? काम का तू मेरे सर पे चढ़ा रहा है। भीतर नै हो ल्यो। चाल, भीतर नै हो ले। अरे किमे बात भी हुई होगी। आजा बाबू, भीतर नै आजा, मैं बता दूंगा सारी। तन्ने जान तै मारूंगा, जा बात सच्ची पागी तो। जाणा यार, सारी बात झूठ बोलण लाग रही है, कुछ भी सच कोनी इसमें। भीतर नै हो ले, आजा। छोरा, आजा बाबू। ये अच्छी बात कोनी तेरी, बहू गेल लड़ै तो। आजा बाबू। चल भीतर नै। रो ना बेटा तू, तू फूकै मन्ने भी। के करूं मैं? रो ना ए। अरे के गोली लाग गई इसकै? बाबू, तन्ने पूरी बात का कोनी बेरा, ठीक सै ना? ताई फालतू ना बोले। ना फिर रोज का सवेरे शाम का रोला जरूरी सै के घर में? तन्ने रोला दिखै सै या न्यूए तो काम ना करदी, 2-2 घंटे की फोन पर जुटी रह सै या। मन्ने तो किते नहीं फोन पर बात करदी सुणदी। किसे टाइम घर ना रह के पंचायती बणा बाहर हांडे जा सै। माँ रुक तू। बाबू सुण ले मेरी बात। इसने कह दे अपणे घरे चली जाएगी। और इसने मैं 1 तलाक तो राखूं कोनी। क्या तो भाई, न्यूए ले आए थे मंडी ला करके। ले आए थे जी, ले आए थे, इब कोनी राखूं। अरे किमे बात भी होगी। बात के बाबू, जाओ तो घेर में गोबर के बहाने और बतलाओ हो रहा थे या। बाबू, मैं किसे तै कोनी बतलाती, और मन्नै खुद या किसे के साथ देखी थी, और मन्नै धमकाया नै, और मन्नै कही थी, "तू घरां चल, घर ना आए, नहीं तन्नै सारी बात इसने मेरे ऊपर गेर दी।" ए चुप हो जा नास करणी, तेरे चलत्तर मन्नै पहले दिखे थे, तू सै जिसी, तन्नै तो खून का बट्टा लवा दिया सुथरा। रै यो घर में हो के रह्या है, बहू नू कह्या छोरी गलत सै, छोरी नू कह्या बहू गलत सै, पूरी बात का तो बेरा पाट ले कम तै कम तो। बाबू, तन्नै मेरे पे यकीन कोनी के? मैं सेंट तै सीधी घर नै आऊं अर कितनी सिंपल होकर जाण लाग रही। तू चुप हो जा, रो मन्ना तू थोड़ी सी भी। बाबू तै यकीन कोना मेरे कही बात पे, भाभी ने कह दिया वो सच्ची है बस। ए भोकण दे नै, मन्नै बेरा सै, मेरी जामी ओड़ी है, किसी है तू। बाबू, तन्नै भरोसा सै कोनी, बेरा ना कोनी बेरा, मन्नै बेरा पाट गया, सारी गलती इसकी है। या बिल्कुल साची कहण लग रही है। छोरे। बाबू, एक तलाक तै मैं इसनै राखूं कोनी, अर इसनै कह दे, मेरी आंख्यां दूर चली जाएगी। भीतर मर ले। छोरे, या अच्छी बात कोनी, नू ढूंढ उजड़ जा करे है। उजड़न दे बाबू। मेरी बात सुन, ढूंढ किसी काम का कोनी। ढूंढ उजड़ जा करे, कना पंचायती बनाने की जरूरत ना सै, ठीक है? चली जाएगी तो जाण दे, और राखणी भी कोन्या। एक तलाक तै मैं तो इस घर में जमा ना रहण दूं इसनै। क्यां तै, के कर दिया इसने इसा? तो बाबू और के करेगी या, इस तै फालतू? अरे तू रहण दे, तू ना इसकी बकाया मार। और सरेआम छोरे आण लग जाएंगे ना, जब इसकी आँख खुलेंगी भाई, नू ना खुले इसकी। अरे तेरा मार मार के। बाबू, छोड़ इस बात नै। अरे माँ, तू भी चिंता ना करे, मन्नै कर दिया फैसला, यो है फैसला सही बाबू। भाई नू एकदम फैसले ले उड़े, लेणे देणे पड़्या करे, समझ ले मेरी बात नै। मेरी बात सुन, लेणा देणा पड़ेगा ना तो पड़न दे, आप देख लेंगे। चल, तू खड़ी होकर नहा ले, ये शक्ल बना रखी सै। छोरे, उरे बैठ, बैठ भाई, बारी। मेरी बात सुन भाई, इतना ताता खावड़ा सेज जा करे, तन्नै झपदे ही कह दिया, मैं तो इसनै राखूं कोनी। पूरी बात का बेरा तन्नै? बाबू, छोरी कहण लाग, झूठ बोला क्यों? भाई, आजकल जमाना किसा आ रहा है, कोई बोले साची? रुपये 100 लागेंगे, बताऊंगे 500। तो बाबू, उसकी बात सच मान लो कि म्हारी छोरी गलत है? भाई, इस बात का बेरा पाड़ना पड़ेगा। या छोरी ठीक ठाक जावे है कोनी, तन्नै बेरा सै? तू तेरे काम पर जावे है, मैं मेरे काम पर हूँ। तन्नै या बात सोची? अर तू तेरा काम पर जाइए, मैं भेद पाड़ूंगा इस बात का। कुकर सै, कुकर नहीं। तड़के सारी बातां निचोड़ काढ दूंगा। अब मेरे घर में काम के मैं भी टाले कर दूं तड़का। तू कर दे। या बात जब तक क्लियर नहीं होगी ना, हाँ। तन्नै चैन कोनी पड़ै बाबू। अर तन्नै एक बात और बताऊं, बहू गल्ला खसिये पाड़ेगा नी तो भेद को लागे। बहू नै भी देख, मैं नू कोनी कहंदा छोरी छोरी गलत सै, बहू भी गलत हो सके है। तड़का निचोड़ काढ ही लिकड़ेगा, नू छोटा ही काम कोनी चाले। ठीक सै बाबू, तो मैं नहा धो के ना, और नाइट ड्यूटी है मेरी, मैं जाऊँ ड्यूटी पर, तड़का देखांगे। ठीक सै, कर ले तैयारी। ठीक सै बाबू। भाई, बात तो यार घणी गंभीर सै, इस बात का तो तोड़ पाड़ना ही पड़ेगा। मैं छोरा तो मशहूर बुद्धि वाली बात देगा। हाँ, काल तो मरवा दिए थे थमने। कुकर है? कुकर गए, थम जब मन्नै छोड़ के गए, पीछे तो भाभी आ गई। फिर? फिर के, मैं तो आच्छी भुंडी कहण लागी, नुल तन्नै शर्म कोनी आई, ये कांड करण लागी। अच्छा। और फिर मन्नै दिमाग लगाया, घर नै जाके फिर मन्नै उसे की शिकायत लगा दी। ठीक करया। सारे मेरी साइड बोले, अर थमने बेरा है, भाई ने तो भाभी कै थप्पड़ भी मारे। अच्छा। और माँ ने नरी सुनाई। अच्छा, फिर क्या होया? बाबू ने सुनाई दो चार बात, पर माँ ने छो माँ के बोलती बंद कर दी थी बाबू की। अच्छा, तेरी भाभी कर रही थी ज्यादा। हो, दिमाग खराब कर दिया, गलती तो अपनी है, देख्या ही कोनी कोई। तो ध्यान तो करया था, पर दिख्या तो कोनी कोई, के बेरा कित लिकड़ आई तेरी भाभी एकदम। देख्या बेटा, खोट किस में काढां थे अर किस में पाया। कहूँ था नी तन्नै मैं। बाबू, बात तो सही है तेरी। फिर मैं एकदम तो कुकर मान लिया कि म्हारी छोरी गलत सै। हैं? बेटा, एकदम तो कोनी मानी गई, इब मान गया? तो मान गया था, आंखें देखी है। माँ, तै भी बड़ी सह धर लियो थी। मेरी बेटी नू, मेरी बेटी नू। देख्या के कर दिया। मैं तो भाई बोलण जोगी कोनी। रै तन्नै शुरू में समझाया करदा मैं कि छोरी नै इतना मुंह ना लावै, किमे काम धंधा का मिला, किमे आगे जाके करेगी या। ना, या बहू क्यां खातर ले रखी है, क्यां खातर ले रखी है? बाबू, इसके मैं तो गया गेल गेल, सेंटर का तो खड़ा है, सेंटर का तो दर्शन भी कोनी करे उसने। सीधी गई छोरा गेले बैठ गई ना, और आराम तै बैठे रहे और बतलाई। भाई तू रहण दे आगे, मन्नै बेरा सै। छोरी नै तो कोई तो नाड़ झुकवाया करे ना, कटवा दी। तू तो मेरे स्यामी बोले ना, तेरे ती मैं रोया करदा, तू मानना कोनी फिर। ना, तन्नै तो नू कर दिया, तन्नै नू कर दिया। बाबू, नू बिना देखी कुकर मान लिया भी? अरे फिर वो बहू के तो हमने देखी थी भाई, उस ती मारण हो रहे थे तम। वा भी तो किसे की बेटी सै। कोई ना भाई, बाज है। और तेरे आली बेटी, उसनै पूछ लिए तो। उसनै तो डोगे डोगे लूंगा मैं। बाबू, के बना है? नाश करवा दिया। कड़ै जावै छोरी? बाबू, भीतर जाऊं। उरै बैठ तो। सारे लोग इकट्ठे हो रहे हो? कट्ठे? हाँ, के बात हो गई? ओए, मैं गिर गई। सेंटर में गई थी? हाँ भाई, क्यों जा? ना, बस मैं पूछूं। बैग वा कित है तेरा? माँ, कल सारे सूट सिम के उरे ले आई थी मैं। अच्छा। हाँ। और पार्क में किस गेले बैठी थी? भाई, पार्क में मैं क्या करूँ थी, मैं तो सेंटर में थी। अच्छा। हाँ। काल तेरी भाभी किसे गेले बतलावै थी, हैं? भाई, तैं तो बताई तो थी। और तू ठीक ठाक सीधी सेंटर पर जाओ और सेंटर तै घर आओ, है ना? भाई, तुम बार बार एक ए सवाल क्यों करण लाग रहे हो मेरे तै? मतलब तू सच्ची है और वा झूठी है, है ना? तुमने मेरे पे यकीन कोनी के भाई? छोरी, घणी चपरावै ना, न्यूए सर में धोळे कोनी आ रे। एक लाग गया नी, तेरी नास धरती में लागेगी और सारी टपा टप हाँ भरेगी। साची बता दे, कौन झूठा और कौन साचा? ये बता दे, इब तो बता दे। रुक जा। देखिए, कौन सै ये? दाऊ देख ले, कौन सै ये? गई थी मैं सेंटर पे, भाई मेरा के काम पार्क में? इब ना जब, इब जबान ना निकल इसकी, इब इसकी, हट ले एक बार। ए बहू, ना छुटावे इसका, लागण दे दो चार एक। इसकी जबान, इब ना जबान निकले इसकी। इसका लागण दे दो चार एक। साइड में। इन्हें कर दे एक बारी मेरे कानी। नू कह सै मैं पढ़ण जाऊं सूं, और मेरी भाभी नू करे सै। देख ले भाई, इसनै घेटी में गूंठा दे दे इसके भीतर ले जाके। अरे तो लोग सुनेंगे। काट दे इसकी। बाबू, गलती होगी मेरे तै। बिक जा मेरी आंख्यां तै आगे तै तू। गलती होगी, गलती इस तै मांग। भाभी, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। ठीक सै, इब तो होगी तेरे तै गलती, पर आगे ध्यान राखिए, आगे ये गलती नहीं होणी चाहिए। बाबू, कर दो इसनै माफ, आगे कोनी करेगी कोई गलती। के माफ कर दे इसनै? सारा कुणबा भोळा के गेर दिया, घर में कलह मचवा दी। मेरी भाभी नू, मैं तो सही। ए तो शुक्र है बाबू नै ठीक सलाह दे दी, लिया कोनी मन्नै गर्मजोशी में फैसला, नहीं तो करवा दे घर का नाश। अरे कुणबा कानी हो जे रे भाई, कुणबा कानी। किसने के कह दे? बिराणी जाई के लुआ दिया आलम। भाई, कर दो ना माफ, होगी गलती, आगे इसी गलती ना होगी। छोरी, आगे फेर करेगी तू? इसी गलती ना होगी, नू कहूँ भाई मैं। तो इसने ले जा भीतर ने, ले जा, नहीं मेरे पे मर जाएगी या। भीतर ने नहीं ना तो बाहर काढ दे। कोई ना माँ, छोड़। खून पी लिया। अरे बहू, काल किमे कहा सुनी हुई है थारी, उसने भूल जियो बे, माटी गेर दियो उस पे। बाबू, माटी गेरना तो बने है, बसदे घरां में हो जाया करे। और बालक है, होगी गलती। बेटी, मन्ने भी बहुत गलती करी सै, मैं भी तेरे पे माफी मांगू सूं। माँ, हाथ ना जोड़ो। वो तो अफसोस की बात तो या है ना कि लगा लो, खुशी तो घर की थी, इसने कह दी जो भी, काल नै कोई बाहर का कह देगा, उसकी बात तक पर विश्वास कर लोगे? थमने मेरे ऊपर विश्वास कोनी? नू किस पर विश्वास करां थे? पागल है के तू? माँ की जाई की तो सुननी पड़ेगी। सुननी पड़ेगी। थोड़ी आप मेरी भी तो बात सुनते उस टाइम पे। कोई ना, वा गलती थी म्हारी। ए बोली, यो तो कल हो ले नास। यो तो थोड़ा दिमाग तै काम लेके मन्नै इनका बूत में बाड़ी। अर आज साच्ची बात का बेरा पट गया, के बात थी के नी। अरे बा इसी कोई बात कोनी, आपस में मिलजुल के रहो। और या उसने भी पागल कोनी। बाबू, कह दी ना, उसने भी ढंग से समझा देगी। हाँ, अर वा तेरी ननद सै, छोटी भाई बालक सै। दाऊ समझाए के ना राखी, या तेरी माँ किमे कहवै, फिर तू मेरे ती बताइए। असल में कहवै कोनी, इसी पागल कोनी। ठीक है बाबू, आगे तो कोई शिकायत कोनी मिला आपने। उसने तो भाई मैं समझाऊंगी। ठीक सै माँ, नू कर, चाय बना ले। बनाओ। ठीक सै भाई, घर उजड़दा उजड़दा बच गया। ना तो के बेरा के होणी जागे। किमे नी माँ। तू भी थोड़ा उसने काम धंधा में ला, अर सुथरी वा कदे तू बहू का गल्ला पड़ी रह तू करे। ठीक सै नी? ना, मैं ना कहूँ किमे भी बहू ने। ठीक कर ले, तू भी के करे। ठीक सै बाबू। के है? के बात, रूसी रहोगी बे? आधा टालो, मन चाय बना। सुन तो, गलती होगी यार, सॉरी। जब तो मेरी एक भी ना सुनी। एक भी ना सुनी, जिदे तो सॉरी बोलूँ, गलती होगी। कोनी मानूं मैं। मान जा, मान जा। जद कह दी ना, कोनी मानूं। मान जा। के है? जाओ, लेके आओ मैं चाय बना के।